मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। न भट्टा के कवरिया, सहरसा के कवरिया, सुपौल के कवरिया, मधेपुरा के कवरिया। बाबा हो केहू जल ढारेला, केहू बोलबम बोलेला, केहू जल ढारेला, केहू बोलबम बोलेला। बक्सर के कवरिया, सिवान के कवरिया, आरा के कवरिया, छपरा के कवरिया। बाबा हो केहू जल ढारेला, केहू बोलबम बोलेला, केहू जल ढारेला, केहू बोलबम बोलेला। बाबा हो केहू बोलबम बोलेला, केहू जल ढारेला, केहू बोलबम बोलेला। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।